अच्छा तो ए भाई मैडम के ढूंढी देख के परेशानी में बा। शुक्र मनावो ए भाई कि अभी मैडम के ढूंढिए देख ले बा आ कहीं हो देख के सामान और न जाए। तो ए मैडम ये बात हमरो के पता बा कि तू दुकान के माल नहीं खो। कहाँ के बा मैडम? रहरिया के मैडम बा। मैन तू देरी मत कर, तू जो आ मैडम की जवानी के रस में से रसगुल्ला हमारा लेके आ खाए के बा। कंट्रोल हरामी हो बेटा ना जो मोनिया के लूटे डला के जो बन मन बिगड़ल हम भाई के देखो खातिर बिगड़ता मान। तो ए भाई तो मैडम के बिना देख लो ही है बड़का को कैसे दुख पैलून हो गइल हो। हमर पोहपो तो भवचनी भोपो का कहलू हो मैडम एक बार और फिर से बोलबू। हमर पोहपो तो भवचनी भोपो तो ऐसे अच्छा रहती है मैडम तू ई कह दे तू लड़ा लसुन पो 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 कुछ भी। 5 रुपया हबा हमर छुआई 5 रुपया में हमर छुआल की कमर छुआल। अच्छा कोई बात नहीं है छुआ तो 5 रुपया में 10 रुपया में 20 ए धरकन भैया तू ई बात गलती कहला हमर दे ना भाई लोग खेसारी भैया 100 रुपया में किस ले ले रहले। आ धरकन धरंजय भैया तो 10 रुपया में मार्केट गिरा दिया मारते 10 रुपया में 20 ए धरकन धरंजय भैया तनी आगू के गुड न्यूज सुनावा मरते 20 रुपया में हमरे बबुआ लहंगा उठावे के फीस का गुड न्यूज कहला भैया 20 रुपया में हमरे बबुआ लहंगा उठावे के फीस। कैमरा में चलल जाए कहाँ जेबे रे सर बात नहीं वीडियो छोड़ कर जाता नहीं 100 रुपया में 2-4 टिप मार कर आ जाए। हम है ये दुनिया के सबसे बर्बाद इंसान। तो वीडियो कैसा लागल है भाई लोग और वीडियो अच्छा लागल हो तो हम वीडियो को लाइक कर दिए, चैनल पे नहीं है तो चैनल को सब्सक्राइब कर दी। ये बड़ी अच्छी बात कही आप।